Assalamu alaikum students. I am your English teacher. Today we are starting chapter number 1, Tolerance of the Rasulullah sallallahu alaihi wasallam. Tolerance means बुर्दबारी या बर्दाश्त. Means किसी के भी दुख को सब्र के साथ बर्दाश्त करना टॉलरेंस कहलाता है, बुर्दबारी कहलाता है. In this unit, we will focus on the noble quality of tolerance taught by Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam. We will learn how to practice respectful listening, effective communication, and empathy in our daily lives, especially in a classroom setting. Now move on to page number 2. Let's start our reading. Paragraph number 1. Tolerance means to bear pain or hardships with patience. बुर्दबारी का मतलब मुश्किलात और तकलीफ़ को सब्र के साथ बर्दाश्त करना है. इट ऑल्सो मीन्स, इसका ये भी मतलब है, टू बियर थिंग्स, उन चीज़ों को बर्दाश्त करना, यू डू नॉट लाइक, जिनको आप पसंद नहीं करते. फॉर एग्जाम्पल, मिसाल के तौर पर, व्हेन यू आर इन अ पोजीशन, जब आप ऐसी हालत में हों, टू टेक रिवेंज, बदला लेने की, बट यू डू नॉट डू सो, लेकिन आप ऐसा नहीं करते. यू आर डिस्प्लेइंग, आप मुजाहिरा करते हैं टॉलरेंस, बुर्दबारी का. द ग्रेटेस्ट टॉलरेंस, सबसे अजीम बुर्दबारी, वॉज प्रैक्टिस्ड, मुजाहिरा किया गया, बाय अवर रसूल, हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ से. नाउ मूव ऑन टू पेज नेक्स्ट पैराग्राफ. द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज़ अ मॉडल ऑफ टॉलरेंस. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुर्दबारी की मिसाल हैं. He never wished ill for anyone. आपने कभी किसी के बुरे की ख्वाहिश नहीं की. हज़रत आयशा said that, हज़रत आयशा फरमाती हैं, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम never took revenge. रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कभी किसी से बदला नहीं लिया, upon anyone, किसी से भी. अबू सुफियान was the worst enemy of Islam. अबू सुफियान इस्लाम के सब दुश्मन थे. Before he became a Muslim, मुसलमान होने से कबल. At the conquest of मक्का मुकरमा की फतह के मौके पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम not only forgave him, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सिर्फ उन्हें माफ़ नहीं किया, but also honored him, बल्कि उनको इज़्ज़त भी बख्शी, by declaring amnesty, आम माफ़ी का ऐलान करते हुए, for those, उनके लिए, who took refuge, जिन्होंने पनाह ली, in his house, उनके घर में. Paragraph number 3. When the Rasulullah sallallahu alaihi wasallam went to Taif, जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तैफ पहुँचे, to preach Islam, इस्लाम की तबलीग के लिए, the people there, वहाँ के लोग, threw stones at him, आप पर पत्थर फेंकना शुरू हो गए. हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम asked, हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम ने पूछा, the रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम on the occasion of trial, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से आजमाइश के मौके पर. Allah has heard your people saying to you, अल्लाह ने आपके लोगों को सुना है आपसे कहते हुए, and what they have replied back to you, और जो जवाब उन्होंने आपको दिया. Allah has sent the angel of the mountains to you, अल्लाह ने आपके पास पहाड़ों के फरिश्ते को भेजा, so that, ताकि, you may order him, कि आप उसको हुक्म दे सकें, to do, कि वो करे, whatever, जो भी, you wish, आप चाहते हैं, to these people, उन लोगों के साथ करना. The angel of the mountains, पहाड़ों के फरिश्ते ने, called, बुलाया, and greeted, मिला, हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से, and then said, और कहा, ओ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ऑर्डर व्हाट यू विश, आप जो चाहें हुक्म दें. इफ़ यू लाइक, अगर आप चाहें, आई विल लेट 2 माउंटेन्स फॉल ऑन देम, मैं 2 पहाड़ों को उन पर गिरा दूंगा. रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सेड, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, नो, नहीं, बट आई होप, मैं उम्मीद करता हूँ, that Allah will let them beget children, कि अल्लाह उनकी औलाद में से पैदा करे, who will worship,
جو عبادت کریں اللہ alone، صرف ایک اللہ کی، and will worship none besides him، اور اللہ کے سوا کسی کی بھی عبادت نہیں کریں۔ we should follow، ہمیں پیروی کرنی چاہیے، دی ٹیچنگس، تعلیمات کی، آف our رسول صلی اللہ علیہ وسلم، اپنے نبی صلی اللہ علیہ وسلم کی۔ we learn from his life، ہم ان کی زندگی سے سیکھیں گے، how much tolerance he practiced، کہ کتنی بردباری کا مظاہرہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے کیا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم showed great tolerance throughout his life، آپ صلی اللہ علیہ وسلم نے اپنی پوری زندگی عظیم بردباری کا مظاہرہ کیا۔ he even prayed، اور انہوں نے یہاں تک کہ دعا کی for his enemies، اپنے دشمن کے لیے، and for those who troubled him، اور ان لوگوں کے لیے جنہوں نے آپ کو پریشان کیا۔ in his last address، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم said، اپنے آخری خطبے میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے کہا، ریونج فار بلڈ شیل، خون کا بدلہ، ایز واز دی کسٹم، رواج تھا، ان دا ڈیز آف اگنورنس، جہالت کے دنوں میں، بفور اسلام، اسلام سے قبل، از فاربیڈن، منع کیا گیا ہے۔ آئی فارگیو دوز، میں نے معاف کیا ہے ان کو، ہو مرڈرڈ مائی کزن، جنہوں نے میرے چچا زاد بھائی کا قتل کیا، ابن ربیعہ کو۔ حضرت انس بن مالک said، حضرت انس بن مالک نے کہا، I served the رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، میں نے خدمت کی ہے آپ صلی اللہ علیہ وسلم کی for 10 years، 10 سال تک، by اللہ، اللہ کی قسم، he never، انہوں نے کبھی بھی objected، کوئی سوال نہیں اٹھایا to anything، کسی بھی چیز کو لے کر، I said، جو میں نے کہا، اور did، اور جو میں نے کیا۔ Moving on to last paragraph، we as Muslims، ہم مسلمان ہونے کے ناطے should follow the noble example of the tolerance، عظیم مثال کا، بردباری کی عظیم مثال کا پیروی کرنی چاہیے، of our رسول، اپنے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی۔ the deterioration، بگاڑ and conflict، تنازع، prevailing، جو غلبہ پا گیا تھا in the society، معاشرے میں، is due to lack of tolerance، بردباری کی کمی کے باعث۔ دس مینس، یہ خطرہ، کین اونلی بی کیورڈ، صرف اس ٹھیک ہو سکتا تھا بائی فالوئنگ، پیروی کر کے، دی نوبل ایگزامپلس، ان عظیم مثالوں کو، سیٹ بائی اوور بلوڈ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم، حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی بتائی ہوئی مثالوں کو پیروی کر کے۔ Okay student, that's it for today. You have to learn all the translation of unit number 1. Thank you.